दोपहर के समय रहे। रहस्यमय जंगल के मुख्य दरवाजा पे छोटू हिरन, रामू हाथी और बघीरा खड़ा होके आपस में बात करत रहन स। एगो बंदर आंख में आंसू लेके सामने से आवत नजर आइल। अरे ये बंदर हमनी के तरफ कहाँ से चला ला रहल बा? वो अभी जंगल के दरवाजा में घुसे के कोशिश ही करत रहे कि अचानक से ओकर कदम रुक गइल। अरे हमार कदम आगे काहे नहीं बढ़ पावत? प्यारे दोस्त, तू ही जंगल के ना हुआ। अगर जे तू ही जंगल के रहता त आराम से ही दरवाजा के अंदर आ सकत रहला। हमरा तार जंगल के राजा से मिले के बा। अगर हम उनका से ना मिलब त हमार माई मर जाई। ई कह के वो बंदर फूट फूट के रोए लागल। अरे रुका, रोआ मत, हम अभी तो के अंदर बुलावतानी। ई कह के छोटू हिरन दरवाजा के पार गई और बंदर के हाथ पकड़ के ऊ ओकरा के दरवाजा के अंदर ले आइल। बंदर देखलस कि जंगल में लागल सब पेड़न पे रंग बिरंगा फल लटकल बाड़सन। ऊ कौनो बल्ब के तरह चमकत रहन स और एक तरफ गुलाबी शरबत के नदी बहत रहे। अरे अब भला हम अंदर कैसे आ गई नी? ई पेड़ पर लटकल फल चमकत काहे बा? और ई नदी में पानी के जगह शरबत कैसे बहता? तू ऐसे आ पहिला, काहे कि तू हमरा जंगल के कोई भी जानवर के साथ ई दरवाजा के अंदर जब कदम रखबा त ई तोहके ना रोकी। और ई सब चीजें तू हमरा जंगल में देख रहल बाड़ा, एही से एके रहस्यमय जंगल के नाम दिहल गइल बा। सही सुन ले रनी, जंगल के बारे में ई त सच में रहस्य और जादू से भरल पड़ल बा। अब बतावा तू के हुआ और हमरा जंगल में आवे के तार का मकसद बा? हमार नाम मिंकू बंदर है। हमार माई बहुत दर्द में बिया और हम अगर तार राजा से ना मिलनी तो वो सुबह तक मर जाई। ई सुन के छोटू हिरन के ओकरा पे बहुत दया आ गइल और वो तीनों मिंकू बंदर के अपना साथे लेके राजा शेर खान के महल में पहुंचला सन। महाराज की जय हो। अरे छोटू हिरन, कैसन बाड़ा तू? और ई तहरा साथे बंदर के बा? महाराज, ई हम मिंकू बंदर बहुत परेशानी में बा, आपसे मिलल चाहत रहे त ले आईनी। बोला, का समस्या बा तहार? महाराज, हमार माई पिछला 2 हफ्ता से बीमार बिया। उनकर आँख के रोशनी चल गई बा और इस शरीर भी दिन पर दिन खत्म और कमजोर होत जात बा। अगर आप हमके सोना के पेड़ पर उगे वाला वो फल दे दी तो हमार माई ओके खा के बिल्कुल ठीक हो जाई। ना, हम वो फल ऐसे केहू के नहीं दे सकत जा। एके अभी महल से बाहर निकाल दा लोग। ई सुन के सबके बहुत हैरानी भइल। गेंडा सिपाही मिंकू बंदर के महल से बाहर निकाल देलस। फिर छोटू हिरन शेर खान से सवाल कैलस। महाराज, ओकर माई के जान खतरा में है। ई जनला के बाद भी आपो के फल काहे ना दिहली? छोटू हिरन, तू हमेशा सबके अच्छा सोचेला, लेकिन वो पेड़ पर उगे वाला फल कोई आम फल नहीं खाए। हमरा साथे आवा लोग। शेर खान छोटू हिरन के अपना महल के बाग में ले गइल। उहवा एगो सोना के पेड़ लागल रहे जेकरा पे सिर्फ एक ही नीला चमकदार फल लटकल रहे। ए पर जे फल उगल बा वो 5 साल में एक बार उगेला। अगर कोई बीमारी फल के खा ले तो ओकर कोई भी बीमारी दूर हो सकेला, लेकिन अगर कोई सही सलामत होके और ई फल के धोखा से खा लेवे तो ओकरा में बहुत सारी शक्ति आ जाई, ताकत भी बहुत बढ़ जाई, जेकर उ गलत फायदा उठा सकता। यही से हम कोई के भी फल खाए नहीं खी दे सकत। तो शेर खान, आप ई फल उ बंदर के देवे से काहे मना कईनी? उ तो अपना माई खातिर ई फल के मांगत रहे ना। हम ऐसे कोई पर भी भरोसा नहीं कर सकत। अगर सच में ओकर माई होइत तो उ ओकरा के लेके एजा जरूर आइत। ई सुन के छोटू हिरन महल से बाहर आइल तो ओकरा के मिंकू बंदर रोअत दिखाई देलस। हमार माई हमरा आँख के सामने मारल जाई, हम कैसे ही देखब जा। तू उदास मत होका दोस्त, तू कैसे भी करके अपन माई के यहाँ ले आवा, फिर हम तोहके खुद फल दिलवा देहब। दोस्त, हम आज ही उनका लेके आवतानी। तार बहुत बहुत शुक्रिया। और वो वहाँ से निकल गइल। सबेर होखला पे शेर खान के महल में उ सब दोबारा वहाँ पहुँचला सन और अब ओकनी के साथे मिंकू बंदर के आन्हर माँ भी रहे। महाराज देखी, ये बिया हमार माई, जिकरा ना दिखाई देवेला और ना ही इनकर कमजोरी दूर होता। अब तो हम मरे वाला बानी। हमरा जल्दी से मौत आवे तो हमार परेशानी खत्म होके। ई कह के वो बंदरिया जमीन पे गिर गइल।
और लंबा लंबा सांस लेवे लागल। शेर खान, अब देर मत करी। हम कोई माँ के ऐसा तड़पत नहीं की देख सकत। छोटू हिरन, तू इतना कह रहल बाड़ा तो ठीक बा। हम वो फल इनके जरूर देहब। हमरा साथे आवा। शेर खान सबके अपन बाग में लेके गइल। रामू हाथी, ई फल तोड़ के बंदरिया माँ के दे दा। रामू हाथी अपन सूंड से उ फल तोड़लस और ओकरा के बंदरिया के हाथ में दे देलस। बहुत दर्द होखता। एकरा खा ल बंदरिया माँ, तू बिल्कुल ठीक हो जाइबू। ए सुन के बंदरिया माँ के मुंह से शैतानी हंसी बाहर आइल। बंदरिया माँ ऊ फल मिंकू बंदर के तरफ फेंक देलस और मिंकू बंदर झट से ओकरा के खा लेलस। एक पल खाती सब सन रह गइलन स। शेर खान दहाड़ मार के मिंकू बंदर पर एगो छलांग लगौलस, लेकिन तभी मिंकू बंदर हवा में अपन हाथ उठौलस और जादू कर देलस और शेर खान के ऊपर एगो पिंजरा आ गइल। आखिर तू लोग हमरा चाल में फंस ही गईला। एकरा में शक्ति आ गइल बा। अगर एजा रुकब जा तो हमनी के भी बंदी बना ली ही। ये कह के तीनों महल के पीछा के दरवाजा से बाहर भाग गइल सन। मिंकू बंदर राजा के वेश में दरबार में पहुंचल। मिंकू बंदर, तारा सर परी शेर खान के ताज का कर रहल बा? शेर खान कहाँ पर बा? तारा लोग के शेर खान से मिले के बा? ता इतना कहत ही शेर खान सबके सामने पिंजरा समेत प्रकट हो गई। अपन राजा के पिंजरा में देख के सब दरबारी हैरान रह गइलन स। आज से ही जंगल के राजा हम बानी। तू सब सिर्फ प्रजा हुआ। इस जंगल पर सिर्फ हमार राज होई। सब जानवर परेशान हो उठलसन और मिंकू बंदर के शैतानी हंसी दरबार में गूंज उठल। एने छोटू हिरन अपन दोस्तन के साथे खड़ा होके अपना आप के कोसत रहे। हमरा शेर खान के बात मान लेवे के चाहत रहे। आज हमार जंगल बहुत बड़ा खतरा में पड़ गइल बा। ओकरा पास ताकत भी बा, लेकिन फिर भी हमनी के ओकरा कैसे भी हरा के अपन राजा और अपन जंगल के आजाद करावे के होई।